गुड मॉर्निंग सांग मैंने आपण मैंने केमती अच्छे मुझे आशा करुचे आपण मैंने भी भलरे थे मुझे भलरे अच्छी आज आम सकाल पहुँची जाइए देखिपार पूरा पूरा सुखी जाइए आज गला काली तो लेट होगा 2 दिन लेट होगा जापारे आज टे सका उठिकी पूरा चली आसी आपण मानू देखेवाई बिछाणु उठिकी सीधा पड़े आसी मुझे आज भी लेट होगा प्राय आपण मानू देखी देखो पूरा सुखी जाइए देखी पारे पूरा सुखी जाइए ओ ठंडा लगुच पशि गली जे गुड़ पशि जाऊँगी मैंने क्या देखी जीवा पशि हेनी जा जना पड़ुची ना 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 बाहरी जा बाहरी चप्पल देख पशि गला बाहरी जा सांग मैंने से चप्पल को से बाहर रखीदी आसिले से हिडो पाखे से फिंगिदे कहीं ये गोटे फिंगी तो आ गोटे दूर कहीं क्या लोग आसी जी जो नहीं जे से चप्पल पिंधिकी भीतर को जाई होनी पूरा एकदम माने गुड़ पशि जाऊँ ना से एना छाड़ी देना पशिवा भीतर को बसवा को देखिए केमती देखा जाऊँ देखी पारे पानी सुखी जाइए गुड़ पशि जाऊँ गुड़ पशि जाऊँ बसी जाऊँ बोल केते गुड़ पशि जाऊँ तो सबुआड़े गुड़ पशि देखो देखिए केते भीतर को पलि आसिले ये पशु ना ना ये टाण अच्छी टिके टिके गुड़ पशुची ये देख पार केते भीतर को आम पलि आसचे पानी आसूची भितर ही अच्छी भाग्य अच्छी ना नहीं पाइब ना नहीं भावुची समुद्र फूल पाइब ना नहीं खोजुची तो पाऊनी फूल तो बाहर कर पारानी कहीं से फूल बाहर करने बहुत मैंने टिके छुईदेला माने सी पशिज खोजुची एटा जाल बसते कि जाल कहते माण ना कि मुझे एत सब जानी माछ उठे नहीं सारी
এইଆଡ଼େ ଦେଇକି ଯିବା। ପାଣି ବହୁତ ଭିତରେ ହିଁ ଅଛି ଦେଖାଯାଉନି। ଆଉ ବାହାର ଆଡ଼େ ତ ଦେଖିପାରୁଥିବ କେତେ ଦୂରି ରହିଲେ ବଣଟା, ଝାଉଁ ବଣଟା। ଆଉ ମୁଁ ଭାବୁଛି ଲୋକ ଘୁରି ବୁଲୁଛନ୍ତି ମୋର ଚପଲ ନେବେନି ତ। ନେବେନି ପରା। ଆଉ ସେପଟେ ଆଏ ଦେଖିପାର ମାଳ କେମିତି ବସିଛନ୍ତି। ସିଆଡ଼େ ଯିବା କି? ସିଆଡ଼େ ଆପଣମାନଙ୍କୁ ଦେଖେଇବି କିନ୍ତୁ ମାଳ କେମିତି ବସିଛନ୍ତି। ନିହାତି ଟିକେ ଦେଖି ଆସିବା। ଆସିଛି ମାନେ ନିହାତି ଦେଖି ଦେଇକି ଯିବା। ଆଉ ଆସିପାରିବା ନ ଆସିପାରିବା, ଆସିବ ଯଦି ପାଣି ଆସୁଥିବ ସେତେବେଳେ ଆସିବା। ନିହାତି ଯିବା କେମିତି ମାଳ ବସିଛନ୍ତି। ମୁଁ ଆଗରୁ ଭାବୁଥିଲି ଏ ସମୁଦ୍ର ପାଣି ଏକାଥରକେ ପଳେଇ ଆସିବ, ହେଲେ ସେମିତି ଆସିବନି। ଟିକେ ଟିକେ ହେଇକି ମାନେ ଆସିବ। ମାନେ ମୁଁ ଭାବିନଥିଲି ଯେ, ମୁଁ ସେଥିପାଇଁ ଆଗରୁ ଆସିଲେ ବି ବୁଲତେ ମୁଁ କୁହେ ନା ମୁଁ ଭିତରକୁ ପଶିବିନି, କାହିଁକିନା ପାଣି ଯଦି ଏକାଥର ପଳେଇ ଆସିବ ବୁଡ଼ିଯିବିନି ତ। ଆଉ ତାପରେ କହୁଛନ୍ତି ସେମିତି ଆସିବନି, ଟିକେ ଟିକେ ହେଇକି ଟିକେ ଟିକେ ଆସିବ, ଏକାଥରେ ଆସିବନି। ସେଥିପାଇଁ ଆଉ ଡର ଲାଗୁନି। ମୁଁ ଶୁଣିଲି ନା ଆଉ ସେମିତି ଏକାଥରେ ଆସିବନି। ଏ ଯେଠି ମାଣ ବସେଇଛନ୍ତି, ମାଣ ନା କିଏ ମୁଁ ବି ଏତେ ଜାଣିନି। ସେଠି ଆଗେ ଯିବା। ଏଠି ଦେଖିଥିବା ସୂର୍ଯ୍ୟ ଉଠିଗଲାଣି। ଲୋକ ପ୍ରାୟ ସେଠି ଅଛନ୍ତି ତ ଜଣାପଡ଼ୁଛି। ସେ ମାଣ ପାଖରେ ନାହାନ୍ତି, ଜଣାପଡ଼ୁଛି ସେଠି ଲୋକ ଗୋଟେ ଛିଡ଼ା ହେଇଛି ଏରକମ। କେତେ ଭିତର ପଳେଇ ଆସିଲେ ଲୋକ, ପଳେଇ ଆସୁଛନ୍ତି। ଦେଖିପାରୁଥିବେ କେତେ ଦୂରେ ପଳେଇ ଆସିଛି। ଚପଲ ଆଣିଥିଲେ ଚାଲି ପାରିନଥାନ୍ତି। ମୁଁ ବି ଟିକେ ଶୀଘ୍ର ଚାଲୁଛି, କାହିଁକି ନା ଯଦି ପାଣି ଆସିଯିବ, ପାଣି ତ ସେ ଧୀରେ ଧୀରେ ଆସିବ, ଆଉ ଏତେ ଜଲ୍ଦି ଆସିବ ନା, ଜଲ୍ଦି ଆସିବନି। ଏଇଟା କୁହନ୍ତି ପ୍ରାୟ, ମୁଁ ଶୁଣିଛି ଏ ମାଣ ବସଉଛନ୍ତି ସେମାନେ ପଇସା ଦିଅନ୍ତି ତାଙ୍କର ମାସକୁ ନା କି ଦିଅନ୍ତି ନା କି। ଏଇନା ବସେଇ ଦେଇକି ଯିବେ, ଆଉ ପାଣି ଆସିବ, ତାପରେ ଯେତେବେଳେ ଆହୁରି ଚାଲିଯିବ ସେତେବେଳେ ମାଛକୁ ନେଇଯିବେ। ଏଇନା ଯେ ଜାଲକା ଉଠେଇକି ନେଇଯିବେ, ସନ୍ଧ୍ୟାବେଳେ ବସେଇବେ ସେମାନେ, ଦିନ ବେଳେ ନାହିଁ, ରାତିରେ ଖାଲି। ନିହାତି ପାଣି ପାଖକୁ ଟିକେ ଯିବା, ପାଣି କେତେ ଦୂରିଆରେ ଅଛି। ଏଇଟା ପାଣି ପହଞ୍ଚି ଆସିଲାଣି। ଆଉ ସମୁଦ୍ର ଫୁଲ ତ ପାଇଲିନି। ମୋ ଭାବିବାରେ ଯେଉଁଦିନ ଭିଡ଼ିଓ ବନେଇବ ସେଇଦିନ ପାଇବନି ସମୁଦ୍ର ଫୁଲ। ସାଙ୍ଗମାନେ ଏବେ ଗୋଟେ ବହୁତ ଖୋଜିଲା ପରେ ଯାଇ ଏବେ ଗୋଟେ ସମୁଦ୍ର ଫୁଲ ପାଇଛି। ଆପଣମାନଙ୍କୁ ଦେଖାଉଛି କେମିତି ଦେଖିବା ପାଇଁ। ଆଉ ସେଇଟାରେ ତ ନେଇ ହେବନି, କାହିଁକିନା ଟିକେ ଛୁଇଁ ଦେଲା ମାନେ ପଶିଯିବ। ଆପଣମାନଙ୍କୁ ଦେଖିବି କେମିତି ଟିକେ ଛୁଇଁ ଦେବି ମାନେ ପଶିଯିବ। ଦେଖାଉଛି, এইটা ଦେଖିପାରୁଥିବେ, এইଟାକୁ କୁହାଯାଏ ସମୁଦ୍ର ଫୁଲ। କେମିତି ଫୁଟିଛି ଦେଖିପାରୁଥିବେ। देखिए टिके छुई देला माने पशिଯିବ। देखिए
तो जानी पारानी प्राय पशिगला पशिगला आ गोटे जदि पाइबा देखा सेटा को माटी खुड़ते हम तलू सी जमती हलिब हल्ले माने आउ मु एका आसी ना आउ आसवा कथा सी कहले मु जीविनी सी उठी ना आउ कह शीत लगुच मु जीविनी आउ गोटे पाइचे भितर आड़े टे बेसी फूल यहाँ देखुच आपको आकार खोली हेनी एटे मोबाइलटा धरबी ना इे खोल गोटे आपको देखा सांग मैंने यही देख पारे आउ गोटे पाइले मुझे भाग्य ना ये भाग्य मिलूँ हेले नहीं पारिबानी आला कथा भाग्य पाइब ले नवाटा बहुत कष्ट एना खाली समुद्र फूल खाली मिलूँ माने बहुत मिलूँ देख पारे ये पानी पहुँची गला यहाँ एपटे एपटे माड़ बसई देखा जाऊनी मु देखुची आपको यही पानी धीरे धीरे जाऊँगी एटा ए बांसगा ये माड़ बसई देखिपे हाँ बहुत भीतर को इस माछ आसुँच ना कि गोडरे डर लगुच ये माड़ बसई धीरे धीरे पानी आटा माड़ी जाऊँगी पानी आम ए पलैया पानी आसची आठी कौन कर सांग मैंने देखली तो आपण मानू समुद्र फूल आज मेहनत टे काम लगला कहीं आज टे माने सबुदिन लेट हो जाऊे ना आईटार केते पानी जीव केते आसो किए जाचे से आज ठीक टाइम रे पहुँची जाइए टाइम भी समय भी से गोटे कथा आज ये आज तो खाली समुद्र फूल ही पाऊँ से गोटे माड़िकी पलि आसिली सांगना ये भीतर आड़े जे भल याडे टे टाण अच्छी जान कहीं याडे गुड़ पशुनी से बाहर आड़े जे गुड़ पशि जाऊँ माने भीतर को भीतर को बहुत भीतर को ही गुड़ पशि जाऊँ तुम भाव मुझे गुड़ कहीं पशिज जी बाहरी पारे पानी आसले सेमती कथा नहीं बाहरी पारे एत भी पशुनी दिने माने मु कह अनुजाई दिने आसबे एमती जिते पानी चली जाइए से भीतर को पशिबे जहाँ टे भल लगे आठ जे ठंडा लगुनि घरे आहरी टे ठंडा लगुच घरे टे बेस शीत लगुच समुद्र एत शीत ना कहीं के मुझे जानी शीत तो ये लगुनि ये देखिए नौका हाँ केमती लगे देकर एटा बांधी यहाँ अटके दे पूरा दुईटा अच्छे ये एटा माछ धरते जाऊँच ना ना मुझे जाने पूरा छिड़ा कर रखी मुझे आसी से छिड़ा ही पानी पशु ना कि देख एटा
ए नौकाटा ମୁଁ କେତେ ଦିନ ହେଲା ଆସୁଛି ଏଇଠି ହିଁ ଛିଡ଼ା ହେଇଛି ଚଲାଉନାହାନ୍ତି ଏଇଟା ହାତରେ ବାହିବେ ଦେଖିପାରୁଥିବେ ଏଇଟା ବନେଇଛନ୍ତି ଏଇଟା ହାତରେ ବାହିବେ ଏଠାରେ ମାଛ ଧରତେ ଯାଉଛନ୍ତି ହାତରେ ବାହିବା ପାଇଁ କେତେଟା ଅଛି ଦୁଇଟା ତିନିଟା ଅଛନ୍ତି ଗୋଟେ ଏକ୍ସଟ୍ରା ରଖିଛନ୍ତି ଦେଖିପାରୁଥିବେ କି ଲାଗିଛନ୍ତି ଏଇଗା ଲାଗିଲେ ହିଁ ପୁରା ଖରାପ ହେଇଯିବ ଛଡ଼େଇବେ ନହେଲେ ଖାଇଦେବେ ପୁରା ଭିତର ଆଡ଼େ ଏଠି ଜାଲ ରଖିଛନ୍ତି ଆଉ ଟ୍ରେ ଆଉ ଏଠି ତ ଦେଖିପାରୁଥିବେ ତାଙ୍କର ସାମାନ ସବୁ ରଖିଛନ୍ତି ଆଉ ଏବେ ଆର ନୌକା ପାଖକୁ ଯିବା ଏଇଟା ପୁରା ଗାଁ ଲୋକ ଯାଉଛନ୍ତି ମାଛ ଧରତେ ପାଣି ଆସିଲେ ଯେ ଯିବେ ନା କିଏ ତାଙ୍କର ଜାଣିଛନ୍ତି କେତେବେଳେ ଯିବା କଥା ଆରଟା ଟିକେ ନା ସେମ୍ ମୁଁ କହୁଛି ଆରଟା ଟିକେ ବଡ଼ ନା କି ସେମ୍ ହିଁ ଦେଖାଯାଉଛି ଏଠି ବି ସେ ସବୁ ଏଠି ଟିକେ ତଳେ ପଟା ଦେଇଛନ୍ତି ଭଲ ଦେଖାଯାଉଛି ଆଉ ସାଙ୍ଗମାନେ ଭିଡ଼ିଓଟି ଭଲ ଲାଗିଥିଲେ ଲାଇକ୍ ସେୟାର ସବସ୍କ୍ରାଇବ୍ ନିଶ୍ଚୟ କରିବେ ଆଉ ଆଜି ପାଇଁ ରହୁଛି ବାଏ ବାଏ।